प्रणाम दोस्तों, मेरा वीडियो अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब कमेंट कर दीजिएगा। 10 के ना 20 के 25 के ना 30 के 10 के ना 20 के 25 के ना 30 के दुर्गा मैया के माता बनाल नाही कौनो फीस के। दुर्गा मैया के माता बनाल नाही कौनो फीस के। अंधा पहाड़ चढ़े दोनों हाथे जोड़ के। अंधरा पहाड़ चढ़े दोनों हाथे जोड़ के। मैया जी उनकर आँख देली हंसत घरवा गईले। मैया जी उनकर आँख दे हंसत घरवा गई। 10 के ना 20 के 25 के ना 30 के 10 के ना 20 के 25 के ना 30 के नौ मैया के माता बनाल